अस्सलाम वालेकुम। सिंध ऑनलाइन स्कूल में अवां शागिर्दनि खे भलीकार। आऊं आहियां अवां जे इल्म कीमिया जो उस्ताद नजफ हैदर मेमण। प्यारा ॿारो, जीअं त असां चैप्टर नंबर 5 कीमियाई बॉन्डिंग पढ़ी रहिया हुआसीं, जंहिं मंझि असां इहो पढ़ियोसीं त केमिकल बॉन्ड छा खे चइबो आहे, केमिकल बॉन्ड कीअं थो ठहे पियो ऐं केमिकल बॉन्ड छो थो ठहे पियो। ऐं उन खां बाद में कीमियाई बॉन्ड जो हिकिड़ो क़िस्म पढ़ियोसीं असां, आयोनिक बॉन्ड। त आयोनिक बॉन्ड जी फॉर्मेशन कहिड़े नमूने सां थिए थी पई। अॼु अवां जे साम्हूं जेको मूं वटि टॉपिक आहे उहो आहे आयोनिक मुरकबनि जूं ख़ासियतूं, यानी कैरेक्टरिस्टिक्स ऑफ आयोनिक कंपाउंड्स। हाणे आयोनिक बॉन्ड जे मुतलिक़ असां ॼाण हासिल कईसीं। ख़बर पई त आयोनिक बॉन्ड इट इज़ द बॉन्ड फॉर्मेड बिटवीन द केटायंस एंड एनायंस, यानी पॉजिटिव ऐं नेगेटिव चार्जिस जे विच में ठहंदड़ बॉन्ड जो नालो असां आयोनिक बॉन्ड रखियोसीं। हाणे इन आयोनिक बॉन्ड जी मदद सां जेके बि कंपाउंड्स तैयार थींदा असां वटि, उन्हनि कंपाउंड्स खे असां आयोनिक कंपाउंड्स यानी आयोनिक मुरक्किब सॾींदासीं। इन वजह जे करे आयोनिक कंपाउंड्स या आयोनिक मुरक्किब सॾे रहिया आहियूं इन्हनि खे, छाकाणि त इन्हनि जे विच में आयोनिक बॉन्ड मौजूदु आहे असां वटि। हाणे इन्हनि जा कहिड़ा कैरेक्टरिस्टिक्स आहिनि असां वटि, उहे कुझु आऊं बोर्ड ते लिखिया आहिनि, जिन जी एक्सप्लेनेशन असां वठंदासीं। हाणे आयोनिक कंपाउंड्स में पहिरीं पॉइंट असांजी बुक में लिखे पियो त दे आर कंपाउंड्स नॉट मॉलिक्यूल्स, यानी आयोनिक कंपाउंड्स खे असां कंपाउंड सॾींदासीं, मॉलिक्यूल करे न सॾींदासीं। छाकाणि त मॉलिक्यूल अहिड़े क़िस्म जी स्पेशी आहे जेका इंडिपेंडेंटली एग्ज़िस्ट कंदी आहे असां वटि, जॾहिं त कंपाउंड आयन्स जा ठहियल आहिनि ऐं आयन्स पॉजिटिव ऐं नेगेटिव चार्जिस जो हिकिड़ो पूरो नेटवर्क आहे, यानी इन में को बि हिकिड़ो एटम या को बि हिकिड़ो आयन इंडिपेंडेंटली एग्ज़िस्ट न कंदो आहे। जॾहिं त मॉलिक्यूल जे अंदरि हिकिड़ो मॉलिक्यूल जेको आहे उहो आज़ाद ऐं ख़ुदि मुख्तियार तौर ते मौजूदु तौर ते मिलंदो आहे असां वटि, जॾहिं त आयोनिक कंपाउंड्स यानी कंपाउंड्स जे अंदरि पॉजिटिव नेगेटिव चार्जिस जी वजह जे करे पूरो हिकिड़ो फ्रेम ऐं नेटवर्क तैयार थींदो आहे असां वटि। इन वजह जे करे असां हिननि खे कंपाउंड सॾींदासीं, मॉलिक्यूल न सॾींदासीं। ॿी पॉइंट आहे असां वटि, दे आर हार्ड सॉलिड। आयोनिक कंपाउंड्स जेके बि आहिनि असां वटि उहे सख़्तु नहरा जिस्म आहिनि, यानी सॉलिड्स आहिनि, पर सॉलिड्स बि अहिड़ा जेके सॉफ्ट न आहिनि बल्कि हार्ड आहिनि असां वटि। यानी आयोनिक कंपाउंड्स में जेको आयोनिक बॉन्ड आहे उन जी मदद सां जेके बि कंपाउंड्स ठहनि था पिया उहे मोस्टली असां वटि साल्ट हूंदा आहिनि, मेटल जा साल्ट्स हूंदा आहिनि, ऐं साल्ट मोस्टली जेके बि आहिनि असां वटि उहे सभई हार्ड सॉलिड आहिनि। जॾहिं इहे हार्ड सॉलिड्स आहिनि त पोइ इन्हनि जूं मेल्टिंग एंड बॉइलिंग पॉइंट्स बि के नॉर्मल न हूंदियूं, उन्हनि जी रेंज भी तमामु घणी हूंदी। लेट सपोज असां जेकॾहिं हार्ड सॉलिड में आयोनिक कंपाउंड्स में सोडियम क्लोराइड जो ही मिसाल वठूं, यानी आम लूण जेको असां रोज़ानमर्रा जी ज़िंदगीअ में इस्तेमाल कंदा आहियूं, इन सोडियम क्लोराइड जी बॉइलिंग पॉइंट जेका आहे उहा 801 डिग्री सेंटीग्रेड आहे। यानी आम लूण जेको आहे सोडियम क्लोराइड, इहो बि हिकिड़े क़िस्म जो आयोनिक कंपाउंड आहे जेको सोडियम केटायन ऐं क्लोरीन एनायन जे मिलण सां ठहे थो पियो। त इन जी बि मेल्टिंग पॉइंट जेका आहे इन जी उहा बि 801 डिग्री सेंटीग्रेड आहे। यानी इन जो मेल्टिंग ऐं बॉइलिंग पॉइंट्स आयोनिक कंपाउंड्स जा तमामु वॾा हूंदा आहिनि असां वटि। ॿी पॉइंट आहे असां वटि त इन सॉलिड फॉर्म दे आर नॉन इलेक्ट्रोलाइट्स, यानी जॾहिं आयोनिक कंपाउंड्स सॉलिड फॉर्म में आहिनि त पोइ इहे नॉन इलेक्ट्रोलाइट्स आहिनि, इन्हनि मंझां करंट क्रॉस नथो थी सघे पियो। करंट तॾहिं क्रॉस थींदो जॾहिं इलेक्ट्रॉन्स फ्री हूंदा, छाकाणि त करंट खे डिफाइन असां ईअं कंदा आहियूं त फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स, यानी इलेक्ट्रॉननि जे फ्लो खे असां इलेक्ट्रिसिटी या करंट सॾींदासीं। हाणे इलेक्ट्रॉन फ्री हूंदो तॾहिं त फ्लो कंदो, जॾहिं इलेक्ट्रॉन फ्री हूंदो ई न त फ्लो न कंदो। त जॾहिं आयोनिक कंपाउंड्स हार्ड सॉलिड आहिनि, यानी उन्हनि जा आयन्स हिक ॿिए सां टाइटली बाउंड लॻा पिया आहिनि, त पोइ उहे आयन्स फ्री न आहिनि असां वटि, ऐं उन्हनि आयन्स जा इलेक्ट्रॉन्स फ्री न आहिनि, यानी इन द सॉलिड फॉर्म दे आर नॉन इलेक्ट्रोलाइट्स। इहे इलेक्ट्रोलाइट्स कॾहिं थी सघनि था आयोनिक कंपाउंड्स, जॾहिं असां इन्हनि आयोनिक कंपाउंड्स खे मेल्ट कयूं या फ्यूज़ यानी रिझायूं या पिघराइण वारी हालत में खणी अचूं,
त पोइ इन्हनि जा जेके आयन्स आहिनि उहे फ्री थींदा। जीअं आयन्स फ्री थींदा त इलेक्ट्रॉन फ्रीली मूव कंदा, त हाणे इहे कंपाउंड्स छा थींदा असां वटि इलेक्ट्रोलाइट्स थींदा। यानी इन द सॉलिड फॉर्म दे आर नॉन इलेक्ट्रोलाइट्स, बट इन द फ्यूज्ड और मेल्टेड स्टेट दे आर इलेक्ट्रोलाइट्स। ऐं ॿी जेका लास्ट पॉइंट आहे हिन जी त दे कैन ओनली बी सॉल्युबल इन पोलर सॉल्वेंट्स। यानी आयोनिक कंपाउंड्स जेके आहिनि उहे पोलर कंपाउंड्स आहिनि। पोलर कंपाउंड्स यानी कतबी कंपाउंड मुरक्किब उन्हनि खे सॾींदासीं जिन जे मथां प्लस ऐं माइनस जूं चार्जिस हुजनि। जहिड़े नमूने सां असां वटि सोडियम क्लोराइड आहे त सोडियम पॉजिटिव आहे ऐं क्लोरीन नेगेटिव आहे। यानी सोडियम क्लोराइड असां वटि आयोनिक कंपाउंड पोलर में आहे। जहिड़े नमूने सां मैग्नीशियम ऑक्साइड आहे त मैग्नीशियम ऐं ऑक्सीजन जे प्लस माइनस जूं चार्जिस आहिनि। यानी दीज आर द पोलर कंपाउंड्स, यानी आयोनिक कंपाउंड्स आहिनि पर पोलर आहिनि। हाणे पोलर कंपाउंड्स डिसॉल्व थींदा आहिनि पोलर सॉल्वेंट्स में। यानी इते जेको रूल अप्लाई थींदो आहे असां वटि उहो अप्लाई थींदो आहे त लाइक डिसॉल्व लाइक, यानी हिक जहिड़नि मंझि करंदा। यानी पोलर कंपाउंड्स पोलर सॉल्वेंट्स में डिसॉल्व थींदा ऐं नॉन पोलर कंपाउंड्स नॉन पोलर सॉल्वेंट्स में डिसॉल्व थींदा। त सोडियम क्लोराइड, मैग्नीशियम ऑक्साइड या जेके भी आयोनिक कंपाउंड्स आहिनि असां वटि दे ऑल आर द पोलर कंपाउंड्स। इहे पोलर कंपाउंड्स आहिनि त पोइ इहे डिसॉल्व थींदा असां वटि पोलर सॉल्वेंट्स में। पोलर सॉल्वेंट्स जो जेको नेचुरल एग्जांपल खणंदा आहियूं असां उहो खणंदा आहियूं H2O यानी वाटर। हाणे वाटर छा आहे? वाटर असां वटि पोलर सॉल्वेंट आहे जंहिंमें ऑक्सीजन नेगेटिव हूंदो आहे ऐं हाइड्रोजन पॉजिटिव हूंदो आहे। पोइ इन वाटर यानी जेको पोलर सॉल्वेंट आहे इन में जॾहिं सोडियम क्लोराइड या मैग्नीशियम ऑक्साइड या कहिड़ो बि आयोनिक कंपाउंड उन में डिसॉल्व करायूं असां त पोइ पॉजिटिव नेगेटिव खे अट्रैक्ट कंदो ऐं नेगेटिव पॉजिटिव खे अट्रैक्ट कंदो। अहिड़े नमूने सां उहो आयोनिक कंपाउंड इज़ीली आसानी इन पोलर सॉल्वेंट में डिसॉल्व थी सघे थो पियो। नॉन पोलर सॉल्वेंट जस्ट लाइक जीअं बेंज़ीन ऐं पेट्रोल आहे असां वटि, बेंज़ीन बि असां वटि नॉन पोलर आहे, पेट्रोल ईथर इहे सभु नॉन पोलर सॉल्वेंट्स आहिनि असां वटि। पोइ इन नॉन पोलर सॉल्वेंट्स जे अंदरि ही पोलर कंपाउंड्स डिसॉल्व नथा थी सघनि पिया। त यानी इहे हुयूं असां वटि प्रॉपर्टीज कैरेक्टरिस्टिक्स ऑफ द आयोनिक कंपाउंड्स जिन जे मुतलिक़ असां डिटेल में पढ़ियोसीं त आयोनिक जेके मुरक्किब हूंदा आहिनि उन्हनि जूं कहिड़ियूं ख़ासियतूं थींदियूं आहिनि। ऐं उमीद पियो कयां त तव्हांखे मुंहिंजो अॼोको लेक्चर सम्झ में अची वियो हूंदो। थैंक यू वेरी मच।